उतर जा नशा, उतर जा, उतर जा नशा, नशा उतर, 10 रुपये दो नशा। अउ धर्मेश भाई। हाँ भाई। लागत हे तोर होली के नशा अभी नहीं उतरे। नहीं उतरे यार। लेकिन एक बात मोला समझ में नहीं आय। का बात हे? होली को सबके संग में रंग खेले, लेकिन वो टूरी के संग में रंग नहीं खेले, जेला तैं प्यार करथस दिलो जान। मोर बाप के वजह से नहीं खेले यार। मतलब तोर बाप के सेती? ओ हाँ नहीं बे, ओकर दाई हे। वो हिसाब से वो बहिनी होथे ना, तेकरे नहीं खेले। अबे वो सब चीज ला छोड़ ना, आज देख मोर करा कइयो झिन टूरी सेटिंग हवय मोहल्ला के, तैं काबर सेटिंग नहीं करस, ला बता। अबे ये सब गलत बात हे। का गलत बात हे? का तैं टूरी सेटिंग नहीं कर सकस बे? नहीं होय का तोर तो, नहीं होय का तोर तो। अबे हमू कर सकत हन यार। तहूँ कर सकत हस त करे काबर नहीं? तो डौकी डरा सकत हे? नहीं डरा, और का डराऊं मैं? डौकी का हम शादी करके लाए, वो हम शादी करके लाए। हाँ, नहीं, डर महसूस नहीं करना भाई, तेरी तो सोच गलत है। अबे ऐसे कोनो बात नहीं, मैं भी पटा सकत हूँ। बिजली के बिल, पानी के बिल, घर के बिल, सबे मैं पटात हँव, तभो पता नहीं काबर पूरा टेंशन हे लाइफ में। एकरे का बिल बिल करत हा? घर में खाना बनाना हे, चला। अबे तो खाना पानी बना सकत हस यार। खाना मैं बनात हँव तो रील कोन बनाही? चल आवा। अबे तो नहीं। ये तो देखिए, पूरा टेंशन हे यार मोर लाइफ में। बेटा टेंशन नहीं, वही हमारा आदमी पेंशन हे, जिंदा वाला, जेला तैं झोंकात नहीं हस। आखिर बन गे ना तहूँ जरूरी गुलाम। देख तो बे, सिग्नल आत बे। अरे, तो डिश टीवी बिगड़ गे यार, सेटिंग करत हँव। सेटिंग करत हस? सिग्नल नहीं आत रे भाई। सिग्नल नहीं आत। सिग्नल तो आत हे भैया। अबे, ते आते नहीं, सिर्फ झिलमिलात हे पूरा। फुल सिग्नल हे गा। अबे साले, ओती भी एको ठो कुछ दिखते नहीं हे तो। अरे भैया, दिन हे ना रात हे, ओती ले तो फुल सिग्नल आत हे। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। जहाँ साले तुमन टूरी देखा नहीं तो घुस जाथा लाइन मारे बर। चल भाग यहाँ ले, चल जा भाई यहाँ ले। अब का पकड़ पकड़ देखा तो, निकाल कर। का बात हे भौजी, भारी रील बनात हव आजकल तो। इंस्टाग्राम में तुहीच छाए हव। हाँ जी। लेकिन मोला ये बात समझ नहीं आते, इतना खूबसूरत हव तुम, इंस्टाग्राम फेमस हव, लेकिन भैया अंते बर काबर सेटिंग करत हव? कछु सोच समझ के कहे कर। मजाक नहीं करत जी मैं, ह देखिए अभी बतात हँव। हाँ। भैया, होइस का सेटिंग? हाँ, हो गे बे, हो गे, सेटिंग हो गे। 100% हे ना? 100% मस्त दिखत हे, एकदम झकास। क्लीन हवे पूरा? एकदम क्लियर हे। ए ले धरा। एकर रील ले बनावा, मैं आत हँव। मस्त एक दारी पिक्चर के लड़ाई ला। आज देखो भैया भौजी के लड़ाई ला। ये बैझड़, ये बैझड़ मैडम बड़ा जुल्मी हे जी, ये मैडम बड़ा। कुछ बताबे, का करता रहो, का गलती करता रहो, मोला मारे मारे करत हस। सेटिंग करे हा? अरे का सेटिंग करूँ यार, ये उमर में सेटिंग करूँ यार? तू सेटिंग करे हा। अरे गलत बात हे यार, नहीं सेटिंग करे हँव मैं कोई ला। मोला पहिली ले पता रहिस कि तू सेटिंग करत हा, अउ करे हवा। मोला पहिली डाउट रहिस, अब खतम करा। चला, मोर बैगा हवे, ओकर कर लेके जा। गलत नहीं हूँ मैं, चल, कौन सा कर लेके जाऊँ, मैं जाऊँ। ले बाबा, ले। हाँ, you हाथ में चुप रहो। ले बाबा, ये ले। कौन है बे? लेकिन नहीं करी, मोर सेवा ल मने नहीं करत। हाँ। ए, कैसे नहीं करत? ए? अच्छा है, मैं अंधा हूँ। ठीक है। शुरू करो प्रोग्राम। मंगला मंगला एतने गुरु तने बजाए। हो, अरे, ये भारी तंत्र विद्या वाली मन कस लागत हवस। ये कुछ ग्राहके नहीं आत यार। आही गुरुदेव, आही। पक्का आही? आही। अउ नहीं आही तो पहले फुकवाए लागही। हाँ। अब मैं झार दहा, अब मन लागही तेकर सार दहा। जाने, अउ ज्यादा एती ओती करबे ना, तो मार दहा। हाँ। समझे? मार देबे। ता विदेश के मन सब टूरी मन ला राखथे, लेकिन मोला टूरी नहीं मिलिस, ओकरे बर तोला दाढ़ी वाला टूरी बना के राखे हँव। समझे? तोर खूबसूरती में कोनो नहीं आते बे, हमर धंधा ही नहीं चलत हे। ता हाँ, आत हे। मैं मंत्र विद्या में जात हँव ना। हो, मोर फूके, मोर गुरु फूके, मोर लइका फूके, मोर भइका फूके, मोर फइका फूके, हमर गाँव फूके, सबके फूके, भैंसा के मूते, कुकुर के मूते, अउ सबके मूते ला मिला के मैं बनात हूँ जूस। अब मोर मंत्र ला पढ़ के हो जाथे सब झन खुश। भारी समस्या में हूँ बाबा जी। मोर से क्या बनावा बाबा जी? भारी समस्या में हूँ बाबा जी, भारी समस्या में हूँ बाबा जी। तोला का समस्या हे बालक? मोर डौकी भागत नहीं हे बाबा जी। आई? भागत नहीं हे? तो कान के मशीन ला लगा। साले बेंदरी, भागत नहीं हे कहा थे। कान के इलाज कराए कर तो। हाँ। हाँ, तो का बोलत रहे, तोर डौकी भागत नहीं रहे। ते अपन डौकी ला का भगाना चाहत हस? ए बाबा जी, भुला गे रहे बाबा जी। वो सुतत नहीं हे बाबा जी, हाँ। ओ। सुतत नहीं हे? तैं ना पूरा मोर धंधा चौपट करवाबे। बेंदरी मुंह के। हाँ, त सुतत नहीं कहा तो सुतत नहीं। Sleeping, sleeping. Do you understand? ये बड़ी अच्छी बात कही आप। या, या। हाँ, त मतलब सुतत नहीं। हाँ बाबा जी, सुतत नहीं, रात भर बोलथे एती ओती, मैं बहुत परेशान हूँ बाबा जी। तो डौकी टोनही नहीं। अरे, दहन मुतक दहन तोला। कहाँ, कहाँ लाने? नहीं जी, एकर कहे के मतलब ये हे कि तुहां डौकी रोनही हे अउ रात के रोवत होही, जानत? हाँ, हाँ, बाबा जी, है ना? तू मार देथा त रोवत होही, हाँ, हाँ, तू डांट देथा त रोवत होही, हाँ, हाँ, बाबा है ना? हाँ, बाबा जी। हाँ, हाँ, त तोर डौकी रोनही हे, रोनही। ओकर समस्या हे बालक, हमर करा हे, हमन हल करबो। ओकरे बर बइठे हन नी जी, है ना? हाँ। हाँ, त चल जानू, सॉरी, नानू, तैं मंत्रा ल मैं पढ़ात हूँ, तैं हुकारू देबे, ठीक? हाँ। ओम श्री देव्याय नमः। तोर डौकी के सब काम पूरा हो जाए, अउ रात के तोर डौकी झन रोवे, हाँ। ना तोर डौकी झन गावे, हाँ। ना तोर संग झन सोवे। सॉरी, सॉरी, गलती हो गई से, मतलब झन रोवे, तोर डौकी झन रोवे। लेकिन बेटा, तोर समस्या के हल होगे, ठीक हे? तैं जा सकत हस, तोर डौकी एकदम मस्त रही, टनाटन रही, स्वस्थ रही अउ जबरदस्त रही। अउ का कमाल रही, सबके माल रही। कैसे कहता बाबा जी? नहीं, कमाल रही अउ धमाल रही, जो भी रही, रही, है ना? बस फीस ला जमा कर देबे बेटा, जा सकत हस। त मैं जाऊँ बाबा जी? हाँ, हाँ, बिल्कुल बेटा। लेवा तो बाबा जी, जात हूँ। ए, मत छुए ना। ये तो साला भस्म कर दूँ। ये मोर सिर्फ, ये सिर्फ मोर मटेरियल हे, समझे ना? सोझे एकर दाढ़ी ल नी उगाए हूँ। ले जा। पैसा कौड़ी देना नहीं हे, बड़ा पूरा छुआ के भाई। हाँ। हाँ। तोर आए रहे ना, मोर कुछु काम नहीं होते। वही गुरुदेव। वही गुरुदेव। कहाँ ला होही? हाँ। ये तारी डौकी डौका आथे। सुन, बाबा तपस्या में गेहे कदबे, ठीक हे? कहाँ लेके जात हस यार मोला? जत्ता झन टूरी मन कर तोर चक्कर हे ना, तोर गोला खोलवा। जय हो बाबा। ए, हला शांत। बाबा इसको बस में। कैसे पैदा करे लाने हैं बाबा करा? बाबा, फंस गई। उठाना, बाबा। बाबा। झन उठाना। हाँ। अरे झन उठाना। बाबा। का बा? फंस गई। कौन? ग्राहक आ गए, ग्राहक। हाँ। जय हो बाबा, जय हो, जय हो। हाँ, सदा कल्याण हो, सदा कल्याण हो, सदा कल्याण हो बेटी। हाँ। हाँ, बता। बाबा, मोर डौका के अति झन झन चक्कर चलत हे। हाँ। ले तो मोर हाथ ला देख, कत्ता झन झन चलत हे। तिरंगा आन, तिरंगा आन। हाँ। दिखा तोर हाथ नहीं हे, हरा कलर के चूड़ी। ये हीरो वाला कलर का, कोई बात नहीं, हम सब ला देख लेते हैं। अरे तो ओकर हाथ ला काबर धरत हे? मोर भविष्य देखबे तो एकर काबर धरत हे? बाबा ककरो हाथ देख, ककरो भविष्य बता दो। कैसे कर? हाँ। ले ले, बने धर हाथ। हे भगवान। दोबारा इसने डिस्टर्ब मत करबे, समझे ना? तोर भविष्य खराब कर दूँ मैं, हाँ। बने सुंदर हाथ। ये मोर होंठ के चिन्हा पर के। हाँ। का? का हे बाबा? अरे, तीन तीन झन संग चक्कर हे। अरे, ये लकीर तो देख डार्लिंग, ये, सॉरी, बेटी, ये लकीर दिखात हवय, मतलब ने एकर चौथा सेटिंग होने वाला हे। हाँ। चौथा सेटिंग करही अउ? चौथा सेटिंग। हाँ, ये लकीर दिखात डार्लिंग, सॉरी, हाँ, बेटी, ये लकीर दिखात हे, काम धाम बिल्कुल नहीं करे। काम धाम नहीं करे का? हाँ। काम तो कर सकता नहीं करे काम। ठीक। चुप, चुप। ए, बीच में मत बोलबे तैं, समझे? हाँ, अउ देख, दिन भर टीवी देखथे, सीरियल देखथे, वही में भुला हे। ओकरे बर एकर सेटिंग खराब हे। बाबा, टीवी मैं नहीं देखों, ये देखथे। ए, त शांत रह, मोर गुस्सा तमक जाही, मैं भाग भागा जाहाँ इहाँ ला। शांत बाबा, शांत। ए, शांत, शांत मत कर, मोला टेंशन आ गे। बाबा, शांत, शांत। हाँ। ए जी, चुपचाप रहा ना। का सही नहीं तो कहाथे? का सही कहा, सब उल्टा उल्टा कहाथे। सही कहाथे। मैं कुछ उल्टा नहीं बोला हूँ बेटा, देख ले, ये त्रिशूल ला मैं इसने नहीं पाया, समझे ना? एला मोला खुद शिव जी आके दे रिहिसे, धर जी एला। हाँ। रख, हाँ, वो दिखा। अरे बाप रे, ये तो बहुत घोर अनर्थ होत हे। का होगे? हाँ दाऊ, तोला टेंशन नहीं होत हे? मोला का टेंशन होही महाराज? हैं? त मैं तोर डौकी नो कहानी तो मैं राख लेता। महाराज, काबर कहाथस महाराज? अरे, त मैं एकर हाथ देख के तोला अतका चीज बता दे हैं कि ये तीन तीन जैसन सेटिंग है, तब बोल तोला कोई परेशानी। का? बाबा जी, त मोर भविष्य नहीं बतात रहा तू? हाँ भैया, जेकर हाथ देखे, तेकर तो भविष्य बताहा जी। बाबा सही बता रहे, तो कई चक्कर। कैसेट पलट के का रे? ए, ढोंगी मत बोल, मैं भाग। हम लोग एसबीआई से हैं। हाँ? एसबीआई से? हाँ। नहीं, अभी उतना पैसा नहीं कमाए हम, मोला खाता नहीं खुलवाना है। हाँ। देखा आपने लापरवाही का नतीजा। हम लोग सीबीआई से हैं। का? सीआईडी वाला? सीआईडी वाला तो दया कहाँ है, बताओ दया। दया। मार डाला, मार डाला। चला घर निकला। देखा सारे मन पूरा गांजा दारू सबके व्यापार करत हे, मन बैगा बने, पूरा ढोंगी बैगा हे मन। पकड़ इसको। चल, चल। मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के